सेमर वेझो मंझर ढंढ खे 0 पॉइंट वटां लगल घारे तालके जे 5 यूनियन काउंसिल में तबाही मचाए छड़ी आहे। पानी जे तेज़ वहकरनि सबबि लाड़काणो ऐं सेमर इंडस हाईवे बंदि कयो वियो। 300 खां वधीक ॻोठ बुरी विया। दड़नि ते अड़ियल ॻोठ बि पानी जे घेरे हेठि अची विया आहिनि। यूसी बुबक, जाफराबाद ऐं वाहड़ आराज़ी, चना ऐं मंझर जे ॿिनि यूसीज़ बाजारा ऐं झांगारा समेत 300 खां वधीक ॻोठनि खे पंहिंजी लपेट में आणे छॾियो आहे। मंझर खे 2 कट लॻण ऐं लॻल घारे जे पाणी मथां वारनि ॻोठनि बुबक, भूतरा, सांगरपुर, बल्हण, बख्तियारपुर, आराज़ी खे पंहिंजी लपेट में आणे छॾियो आहे। पानी जे तेज़ वहकरनि सवई ॻोठनि खे ॿोड़े छॾियो ऐं उते हज़ारे एकड़नि ते बीठल बोड़नि, जोर, बसर, मेहा ऐं ॿिया फसल ॿुॾी विया आहिनि। ॿिए पासे पार्को तेल कंपनी, शहबाज़ एयरपोर्ट, सिंध जे वॾे वज़ीर जे ॻोठ वाहड़ खे पिण बोड़ जे पाणी पंहिंजी लपेट में आणे छॾियो आहे।